ये पॉइंट लक। कामे नाव चपतो, मजा आव चप। मुचेरे ता हिजडारो काई काम छ र, छ का नाम छ। अरे बटिया। छ का नाम छ र, गली गली हिंडेरो ओरो काम छ र। हे मुचेरे ता हिजडारो काई। वाह, वाह। एहे। झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए, तुम्हीच आहे क्या? घणी काई वाते मळी छ हमने ना। अन घणो काई विचारन होती, घणो काई ज्ञान मन कळो। हा, थोडा पेज एकलो मोटो लेला तू अब। दस्से मोटो लेन लख। हा। पण मन। वा रे वा। वो अजी सेवालालेर सोगन खान कलागो, म केरी टिप्पणी कररो कोनी, मै तार कोनी टिप्पणी, मै असो कोई माटी कोनी, म केरी टिप्पणी करेवाळो। हा। पण एक शब्द तू काई क्यो, हे वो रामराव। वा रे वा। वो तो वत मरगो रे। हाव ने। वो जगदंबा काई तांडेम बेटीच काई रे। अरे तोन द्वापार युग न कलियुग मालम छे, अतरा बुद्ध गेडी? हा। द्वापार अन कली मालम छे, अतरा बुद्ध गेडी मनक्या। आणि ये लकेणो कुणे तार भूगोलशास्त्र, तार सायन्स, तार सायंटिस्ट। ए, ई सांभळ। सेवालाल ज्ञानी वेतो सेवालाल लको पडो। सेवालालेन साली कुणसो मास्तर शिकाय का मन? वरो मास्टर कुण वेतो? वा रे वा। काई तू साली लकाय तो वन? लक एक पॉइंट ये। ये पॉइंट लक। कामे नाव चपतो, मजा आव चप। मुचेरे ता हिजडारो काई काम छ र, छ का नाम छ। अरे बटिया। छ का नाम छ र, गली गली हिंडेरो ओरो काम छ र। हे मुचेरे ता हिजडारो काई। मुचेरे ता हिजडारो काई काम छ रे, छ का। हा, दादाश्री, ये हम भी कोनी टिप्पणी कर रहे। तू सासी समझ लेवाळो छी, मार छेद ना मन इंडाळ रेच काई तांडे। ये वाते पर सतीश मारुति राठोड। हा। 50 रुपया दिनो, बरोबर छ, हिजडारो काम खाली गली गली फरेरोच कन केरोच। अरे वा। धन्यवाद चव्हाण। हा बा। मन आंगड्या काई क्यों रांडबुंड अत्ते त्यात बेटो छी, ओडी मत जो, बाई गोळे चप्पल लेन बेटी री। हा, सासी वात केरोच। ये वात रियली छ का, हमनून वता भिया हम रांडकी कत जामा। अन हमानेन घर वताव केरी छ, केर घर वतामा दोई। अन काई केरी छ, तू ओरो पोतो छी कच, तोन भांदा जगन पकड़ मेली ती मन ओडी। म क्यो? ल, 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 पटको ल, पिसा ल, टेम छे। बी मारी पॉइंटे पर री, मार बापेर नाही। अरे वा। पण मन काई कच? हा। ए, तू अनपढ छी, अनपढ रीस कच। हा। सेवालाल महाराज कुणसो साली लकमेलो तो रे महाराज। वा रे वा। अरे तू ग्रॅज्युएट छी। हाव ने, ट्रिपल डिग्री तार। तार ट्रिपल डिग्री। हा, एलएलबी लगा तू चाल मेलो। अरे घरेम रेर ती अतका मरे नाही। हा, एवढी का डिग्री आहे तू, तपकी काय वाटतो? घरेम रे। अरे तू, वो, यो भगवान, म पाप लियो, मुंडेती पाप लागिये रे भिया। सारी महाराष्ट्र वेंडोच काई? सारी महाराष्ट्र वेंडोच? वा रे वा। एकलो भाटेकर साणो छन, आपण बेटे जत्रा वेंडे छन, सारी महाराष्ट्र वेंडोच का? वो गणपती सारी महाराष्ट्र बेसारच नी। वा रे वा। सारी महाराष्ट्र वेंडो। का बेसार रेणो, उनुर कज्जा रेणो बातो। वो से येर घरे ना। वो छोड, मुख्यमंत्री वेंडो। हा? पछ पागल, मुख्यमंत्री वेंडो। मुख्यमंत्री बी वेंडो के नाको। या राम, सर जेले घालना की आपणे। मन लागच, हा, ये पागल दवाखानी माहिती आहे। हा। ये नदी की तप मेलीच। मन लागच। हा। मुचेरे ता हिजडारो काई काम छ रे, छ का नाम छ। वा रे वा। छ का नाम छ रे, गली गली हिंडेरो बदनाम छ। हा ने। वो हिजडा ती काम येनी पण खाली देना 10 रुपया केन काई मांगे वाळ रच असोच काम करते रचो। शाबास। समाजेर मा एखादी टिप्पा टिप्पणी, रामराव महाराज वत मरगो, उ कत वेती तार आदि शक्ति कच। अरे, येर मुंडो दाबो अब। का? अतरा बेटे खरो खरो करो छु, येर मुंडो दाबो, ई बचच काई मरच देखा। ए, हुबर, ई सास माई चालरी जो कोणी, येना वायु देव काचा। हा बा। ई माई चालरो जो कोणी, येन वायु देव काचा। हा बा। येर वाळ बंद करो, ई जिंदा येन बचायन कुणसे देवेन हकारच केमा। वा रे वा। मुंडो दाबो चित्रो येर मुंडे। हा। कोनी, ये बात हासेर का वा? हा, बात। मन रीस का आई को तो रामराव महाराजेन सदर हनुज केना कोना मार मातो खराब है। अन दूसरा बात, धरतीन याडी घडीच करन क्यो, हे वेंडे क्यो। मार प्रेमी दोस्तो, मार भाई, वेंडे क्यो। पजी धरती अबेल का ताळ रीच? येन काई कम पडरो छ? लक पॉइंट। लक, लक, लक ट्रिपल ग्रॅज्युएट। दी जॉब लगाड मेलो छु तो। लक triple graduate. Part time job छ तो। अन वकील तकच। हा। ए वेंडो का करेची रा ये समाजेना? केतेती ज्ञान लायो केदार लोकुना? मुझे रे दाई दड़ा रोगा ये क्या बजा रे? Thank you, welcome. English मार। अरे, ट्रिपल डिग्री डोकरा कर। अन वर हाते, ए, सांभळ, ए। ऊपर 10 सेकंद, मर बात पाई। वर हाते पर घडी म वतेन जारो छु। तार घडी अतरा भारी भान मेलो छु, फुफा केन म केरो छु। हनु घडी अज्जो काढो आंगळी मायर घडी। अरे। अन काढन काई कचा? हा। म लारती कुचु गोरखतो ना। मन क तूही साणो। हा बा। हम दो एकच दादा। तमार खानदानी मा असो कु पैदा हे छी? हा, ईज बात कु केतो म। हा, दादा, दादा, 240 घरेरो एक वस्ती रखच, 240 घरेरो एक तांडो। ओ तांडे मा एक बिगाड्या आवे तो। हा। ओ तांडेर माई एकच बिगाड्या। सांभळो तमे को ध्यानेती। ओ तांडे माई उ बिगाड्या काई करा, आज केरीर छोरीर वाया नातरा वेरोच कतो ओर बिगाड नाकेरो। केरीर नसा वेरोच कतो तोड झोड कर नाकेरो। अन कोई करंग खारोच कतो ओर कामे माई बाधा घाल देरो। हनो करे लगा दी तीन चार बाटी जाव कचो, अन केरी खराब न किदो तो खाणो खाई नी कचो। हनो करतू करतू याडी ओना दन बीत गे, बुढ़ापणो आवगो, अन ओर पेट तीन छिचा पर। वन तीन छिचा पर। बेड पकड़ेन पड़गो, घरेर माई। भार तांडेम काई कररेच को चिंता वे लाग। जना मोटे बेटान घरेन बलायो। बेटा, वरा रे, काई गो बा? घण दाड़ वेगे तू हमने हर देख रे नी, आज वारू किदो। देख बेटा, सारी तांडेर तो म हाळ करगो छु, सारी तांडेर छोरी नूर तोड़गो छु, केरीर नसाब म सदेरो किदो काव, मार एक वात सांभळ। धर्मेर वात केरोणु मार बाप करतानी छोरा ओर कन डगरगो। काई का बेटा क्यो? जना म आज सवारे मरेवाळो छु, म मरगो कतो एक बड़ग्या लातानी हिंगोरार खिल्ला खुटा ठीक तिलो तिको करतानी मार मुंडे मारा मार मट्टी करनु। अतोज मार पाप प्रलय वच। का कतो सारी तांडेन बिगाड़गो छु। अतरार माई दूसरा दा डोकरा मरगो खाण को। कर मरगो डोकरा। फटकोज मरगो डोकरा। दम निकळगो। तू को अब ऊपर हापरोची देख, जुए तो और भी। जना डोकरा मरगो। हाँ। डोकरा मरगो, अब ए डोकरा मरगो रे, मरगो केतानी तांडेवाळ सेन मालम पड़गी। सारी तांडेवाळ लोग डिगरे। आतानी करे लाग मट्टी गिट्टी जल्दी करो, पाड़ो पटको। जना मत, मरा पेर एक वचन छ के, मरे टेमेन काईतरी वचन के जावच नी। जना काई के गोच। हनो हनो बड़ग्यान बलाणो, आचो तिको खिला छोलाणो, मुंडे मारनो, नेर मट्टी करनो, के गोच मरा आप क्यो। अब जना साणी लोक, ए, काई माटी आचो रे। अतरा दाड़ सेर हाळ करगो पण लास्टेर माई कतरी आच वात के गो। मस्त छोलान मुंडे मार दिने होन। मारे जोणी मारे कांदे पर घाली दे चार खाटे पे। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है करते के कचेरी आवगी मुंडा। कचेरी। पटको थाम लीधो पोलीस। हाय, मर्दा तो कावी, काई लटका मेले ऊपर, हेट उतरो, म पेला चेक करू छु। काढन दिटे तो खिला मारन मार मेले। अरे बेटा, ई मरेवाळ तो कोनी। सारी तांडेवाळ मारन मार नाके चो केन, सारी तांडेन जेलेम गला, अनु मत कर सेवालाल। ई तांडेवाळ आपणे ना, आता आपणे भेसी चरायन बला मेले छ। हाँ। तू ई छे, ऊ छे, हाँ। ए, अब तार वात कॉमेडी है, अब मार पॉइंट सांभळ। हाँ। आजी देख, भीमा नायक नपुसक वेतो काय, हम नपुसक के करे भ्या? अरे, हाँ, मेलेर, ए, सांभळ रे। शेर माई। ए, हुबर अब देख, मेलेर गोळी बनाई छ, मेलेर गोळी दिनोच केन रामराव महाराज सदन केगो। हाय। एक मिनिट हुबर। ए, ई मोठो पागल छ रे। हन, हन न जाण। ए, ये पागल, ये अब मरन, याडी और लबाडी कोनी, ये मरन मार घर घालू करो छ। ए, तार घर घाले दोने। ये मरन, ए, तार घर घाले दोने। ये मरन। रामजी नायक, रामजी नायकेरो बेटा भीमा नायक तू तो वळखेची नी। भीमा नायकेर पेटेती तीन बेटा वे, ओर माई सेवालालेन तू मानव केरोच। सेवालालेन कतरा वर्ष वेगे? 300 वर्ष। ओर पहिला ई पृथ्वी कू आई? वा। हा, अब वो, तार तू गप बेस। तार तू वाते मत कर। लक तू वात मार। तू लक वाते मत कर देख अब, तार भूगोल अन तार शास्त्र छोड़ एवढी। अब छोड़ अब। ये एके, दियेम, चारेम, पाचेम, सातेम लग रे, छोड़। अब देखा साइंटिस्ट से कजू घणो मोटो। आज तार टोपी मार माथे पर, हा? मार पेन तार खिसेमा। दादा पोतेरे चाले तो झगडो अब। हा, तोन छोडू नी आज। हानो न केणो नी, नपुसक के नाको भीमा नायक। ए, मुसलमान छ ई। का बे? मुसलमान छ, हिंदू काव? अरे। म कूचू एन डायरेक्ट कूचू मुसलमान छ। ए, गोर छ, का केरो छु? ए, गोर छ कतो हिंदू कतो गाळी, गळो, चोट्टा, लबाड़िया, लुच्चा कच। आपण गोर कनाती? गोर, ए, थांब रे। मन हानू छे, गोर म मानू छु। गोर छ, म गोर छु। तू गोर छ केगो। पण काई आपण काई मुसलमानेम घालेची, काई हिंदूम घालेची, करी खाली गोरच छा, खाली गोरच। तीन जाते छ। पछ आपणो नाम का लेनी, लोक आपणून केमाई घाल मेलेच। OBC। वेंडो वेगो रा, ये मारुती रे हाते मा वेंडो वेगो रा, वेंडो, वेंडो वेगो रा, मारुती रे हाते मा वेंडो वेगो रा। वेंडो वेगो रा। वेंडो वेगो रे, तू मार हाते वेंडो है, म ढेर अनपढ़ छू। तू काई इंग्लिश कीस रे? देख, ए, सांभळ। वो हमार सगा सेण छे, हुबर। महाराज के जकोणी शब्द तमार कानेर माई। हा। महाराज, गोर करन क्यो तू? गोर। हम हिंदू के। हा। हिंदूर मतलब काई छ हम समजामा छा। हा। गोर कनाती आपण। गोरच कनाती? कतरा वर्षेती आपण गोर केरेच? हा। ओर पहिला आपण कुण वेत्ते? अन गोर वेत्ते जना आपण केरा उशाळी माहिती आहे। आणि काल काल आपण गावडी चढाय जना ती गोर केरेच। हा। तो आपण घण कालेर आपण। ई कते ती आहे? काल कालेर आपण जात। केर महाराजेर भाषा। गावडी चराय जना ती गोर केच आपण, बरोबर नी? हा, ठीक छ। ए, आपण लबाडी, सेवालाल महाराज मुये मर्दान जिंदा किदो कोनती। ठीक छ, लबाडी। राव सेवालाल महाराज वो छोरीन छोरा बनाये कोनती, लबाडी। चल, मान लीधो भा। पण सेवालाल कुण छ? सेवालाल कुण छ? सेवालाल कुण छ? ऊ डोकरी कच बेटी घरे पर छ काय? अरे माया रूपेर वरो काया छ। माया जीवनेम सेन देखती बेटी छ। 1,84,000 को ये आपण जीव रासे। ए, उनोर आयुष्य 100-100 वरस वेत्ती। तोन 50 वरस। अन अब्बस हाफ रोजी। हाय। अन take English and get English. मोट्यार वेत्ती बाई, मोट्यार बाईन दुसरेन देना। भाई मोट्यार वेत्ती भाईन देना के डोकरीन केन दक्का। ए! हावनी डोकरा मर जा रे, जल्दी माटी मर जाच। बाईयो, याडियो, ए। बाईयो जल्दी मरेनी, माटी जल्दी मर जाच। मर जाच। अब ये तांडेम छेई तो डोकरी छा। छा। वोन केन दक्का। तू मरगो तो मार भूपीन केन देणू का? ऊंची ऊंची टेकडी रा। छोडेर छेनी वात, म कोनी करो महाराज, वात वात छ। टिप्पणी। ए, राम राम, ए, राम्या कच। राम राम एन डॉक्टर के लोक, हजारों लोकून राख मळी कोनी। अरे, तू कतरा वरस राबो रे, 3 डिग्री कंप्लेंट करे ना, तार टांगेर चप्पल घसागे। उ काई किदो कोनी, याडीर भक्ती किदो, डॉक्टर पदवी मळी वो। ए, राखेम पाक करगो क्यों? राखेम पाक। तारी इग्न्या, यो तो। ए, ओडी देखच मत रे बापू। ओन देख ना। एवढी आंग। ए, ऊंची ऊंची टेकाडी रो राना रे। बस। वो तो ससिया काढा मेलो काना रा। ए, ऊंची ऊंची टेकाडी रो। ए, ऊंची ऊंची टेकाडी रो राना। हा, ये जीवन अन्न कतेतीच मालम छ, ब्रह्मांडच नाळी छ। हाव। येर माई देव छ, देवी छ, देवता छ, वाळ छ, प्राणी छ, राक्षस, आपण दोय पोतो आणि दादाश्री पागल बी छ। दोय सेती मोठ श्रेष्ठ पागल आपण। मग दादा केन पछतागो, मै पागल बनणू पडच। पागलच छो तम। निगाड तम केलं। ए, सांभळ। म ये तांडेवाळेन पहिला केरो छु हवे। ई काई कच, वाघ छु म। हा बे। वाघ छु, वाघेन ठोळी पडी। ए, मत कर, ए, मत कर, मार, मार, मत कर। गप बेस। वाघ छी। काई वाघे कन मार याडी, तारी याडी काई जंगलेम गीती काई, वाघ घरेन आयो रे? देख। ए, माती मार बात वाघ छ कर मार दादा क्योच नी, बराबर छ। हम वाघेर पिलपिला छा। हमार याडी कन हमार बाप आयो का वाघ आयो तो, या वाघे कन हमार याडी गीती ना, वाघेर पिलपिला। बस कनी, शांत को तो, तार उडी ती म बात कर लीधो। ई क्वेश्चन लग मत देगी। मा तो तार पेला कामे में। ए, तुम्हारी मन क्या, ए? वो बामणेर कुणस बेइज्जती करे, वो लोटा ती मारन हाळ करगी छ। और यार, ये घणो तांडेर नाम काई छ बे? बोरतळा। बोर। अत्ती ये गुडी माईती वो आदिशक्तीर मूर्तीन पाडो भार। पहिला पाडो। ए, गुडी पटकाव। चाहे तो येन पाडन ले जर वो हद्दीम फेक्या आयलो। येन, हा। येन हेट मुंडी ऊपर टांगे करन, अन वो, अन झाडेन लटका नाकिया। याडीर नाम काढ मा। म ओर पोतो छु, ओरो वजन म संभाळ मेलो छु। मार दादार काई गलती, घण गलती छ ओर। अरे भीमा नायकेन बेटबेटा हे कोनी 12 वरस। चाल, आज भी एक एक बाईन बेटबेटा वेनी याडी। त विचार करन देखो, बेटबेटा वत जल्दी। एक एकेन वेनी, एक एकेन वेनी तो काई करच, 70 देवेन भाटा करच। अरे वा। भाटान देव करच। हाव ने। कतरा को साधु संते कन जावच केरी तो एकाद भाटा लाग जाय। हाव ने। डॉक्टरे कन भी 1000 जाग वतावच। वा रे वा। जर न हे, कती तो एकाद देवेर आशीर्वादेती जर बेटा हे तो बेटा वच को। जू भीमा नायक भी याडीर भक्ती कीदो, बेटा मळगो। वो नपुसक कच काई यही। ये मोटो पागल। ये ना। ये लाये छो कती रे? ये लाये छो कती? ये पागल मेलो। अन वो तांडेर डोकरी सारी कतरी थी यार घरे लगाड़ो। हा, से तो रडी अमेली छोड़ी मारता दियो। ये छोड़ेर छेनी। हा, कहा आए रे भजन भोलेनाथ। आज मारुती भाळो जातो नाक। हे ऊंची ऊंची टेकडी रो। हे ऊंची ऊंची टेकडी रो। येन अतरा दाड़ कोई कोई नरमे नरमे भळगे छे ना। ए, कोनी? ए, हुबार जना चमकाय आयच, म वाघ छु, म चित्तो छु। म भेड़िया। ए देख। भेड़िया का भी? दादा, दादा, वयास बुढ़ापणो आवगो, मनक्यार बुद्धि कम वे जावच केन सेनज मालम छ। तम काई गलत सोचो मत। मार दादार सरक मेलीच बुद्धि। मार दादार मातो काम करो का। आपण यंग जनरेशन, हा। आपण भेजो तेज, आपणो भेजो ताजा। ए, ए, वो माऊली विठ्ठलेर ओर ज्ञान वाचो का, ऊ कर्नाटकेरो छ कच, पण आज महाराष्ट्रेम ओर पूजा वेरो छ। हाव नी। हम पंढरपुरेम वेरो ना। एकादशीर my public कहियो को पब्लिक आवत। मार नाको ओर तांडरी खर वात। मार नाको। कशेन मारो? मा बापेर विरोध वेत्ती केन मार नाको। म मार तांडरी म मार नाको। तू मार दादा छी तो म तार परदादा छु। मन तांडरी मंडरी का धुंडन ला। कोई कोई धणी मरगो काई लान लगाड़ मार कन। काई मात असे दादार पोतो छु तो म पराती घरेन जावनी बा। पराती घरेन जावनी याडी बा। मन काई मी करो ये रत्ता रगाड़ो। येन भांदन तातो पाणी रडन इकरान। दादारो पोतो काई नाम खराब करतो इंड्रो रे हमारो। अरे गोरखनाथ महाराज, सारी महाराष्ट्र पागल छ। यूट्यूब पे दारो लोक मन प्रभाती फोन लगाड़ा का। अरे। म का केचू कुचू? हा। का महाराष्ट्र पागल केची कच? हा। सवार गणपती कोई मत बेसारो। अरे वा। भाटेकर महाराज यांना बेसारो। का? भगवान, तू कुणसे घरारो छी? तू कुणसे घरारो छी? ये ना, हा? येन डोकरी सणे टेमे ना, येन देवेन धोकी का रे? हा? वत्त खागी जान। डोकरी देवेन धोकी। डोकरी देवेन धोकी हमार। हा, कोनी? डोकरी घणा आचे तरीका ती धोकी। असो बेटा वेणो कि सारी समाजेर माई बदनाम वेणो। ये सब करन धोकी, हा। ई वेगो। ले लारे भाईपणा बदनाम छे, ई एकच छे। कते ये सारू भजन मारो सामळ्यान भजन। हा। तू छेई केरोची, म छज केरोचो, राम राम सेवालालेन बदनाम करोची। तू राम्या केची, लोक देखत सवार, कच की राम राम, ओत का मरो। मन एकच मार लोक कोई पूछे नाही बाबा। गर्व करेर वात छ, रामराव महाराज संत जर न र, तो 7 वर्षेर उमरेम बाटी छोड मेलो तो। अरे वाह। जर वो न बचणो नी रे। मर जाणो नी हो। जनाज मर जा। छोड मत आज डेरी ना। काय चालत रे पेंतारा। गड, गड, गड। मा तो एक केरो छ, हात एक लगरो छ। ये रे सारू। हा। काई कच? ए, अपराधी छुटी तारी गाडी रे, रामराया गळे मा माळा राख। ए अपराधी छुटी तारी गाडी रे, रामराया गळे मा माळा राख। आणि अजी कतरा स्टाईल ती चालत, काय इंग्लिश आणि ऍक्टिंग, ऍक्टिंग एवढा लोक आमचं। काय आणि इथे वो भियान काही मालम वेणो। वो काय करे, वो काय करे जाणू। आता हुबरेन बोलेरच, तार धर्म काईच, बोलरोची बोल। पण मन येन लोक कती न कती। हा। येर फजिती। ए, छे, छे। पराती आपण तो बचन डगर जाया। येन पडत चोट। ये राजे ती डेट खतम वेगी। वो बाई वो गंड रिसेम। डोकरी वो भी रेगी जोड़ी गणी रिसेम। नाती पोत रेडी वेगेच, कत्त लगाडत लगाडत येन क्या? हा, वो तो पॉइंट खारीच। म रामराव पर गीत गाऊं छु। अरे वा। काय गीत गाऊं छु? आज समाजेर माई जलमेन आये, आसाराम जेलेम छ, हा। राम रहीम जेलेम छ, असे संते दाग लागो। लागो। पण रामराव महाराजेन लागो कोनी। लागो कोनी। केतो, काई केतो तो कि मार गोर। वोन भी आज भी तम सांभळेनो प्रसिद्ध छ, ही वात घटना वोर मुंडागेर छ, बना तेलेर गाडी चलायच रामराव महाराज। शाबास। हा? ये देखा, मारुती, हा। पवार, हा। काई कर, ओडी ध्यान द मत। जे पागल दवाखानेम घाले ते, वो तेर स्टाफ सदन पागल वेगीच। वो ड्युटी करेवाळ सदन तांडरीन चोडा केच। जे सारू मजाकेम भजन चालू। कारण तू पागल वे जायस, तार घरेवाळ हमने पूछिये। जे सारू। हा। ए आडा मोडारी तारी वाट रे, रामराया गळे मा माळा राख। ए आडा मोडारी तारी वाट रे, रामराया गळे मा माळा राख। गोरखनाथ, अत पॉइंट छ देखो भ्या, अब्बेर पॉइंट मात्रम घण ध्यानेती सांभळेन लियो, आणि ये पॉइंटेम तमन सेज कळ जाय। ये काई कच, सेवालाल महाराज कोई साधू कोनी वेत्तो, सेवालाल महाराजेकन काई जादू कोनी वेत्तो, सेवालाल महाराजेकन काईच कोनी वेत्तो। ये काई क्यो? महाराज भाटेकर महाराज, सेवालाल महाराजेकन काईच कोनी वेत्तो, सेवालाल महाराजेकन शक्तीच कोनी वेत्ती। पण सेवालाल महाराजेन काई मालम की लई टांग चालेवाळ छ, रप्या कटोरो पाणी वग जायवाळो छ, सेवालाल महाराजेन भविष्य कळतो। अरे वा। वरकन काईच कोनी वेतो, वोन काई मालम। तू बी एखादी केजो नी। हा, कनी? आंग ते धणे मरगे तांडरी हनु करली एक कर। अन तार काईतरी वाणी खोलणी। हा। हे लोक जना आऊचू, तू कतो आऊनी। बेसू काई महाराज? ए, तोन बेस केरे मन कोनी, हप। तोन, तोन। तोन। ताळमेळ, ताळमेळ कर होता। तारो, अब मरू काई पच मरू केरोची तू। केर घर घाले नाहीची रे तू। ये ना, जना कचा। हा। ए आडा मोडारी तारी वाटा रे। ए रामराया गळे मा माळा राख। ए आडा मोडारी तारी वाटा रे। ए रामराया गळे मा माळा राख। जिंदा किदो का, सेवालाल महाराज मुये मरतान किदो का, नरेन नारी बणाये का। शाबास। पण सेवालाल महाराजेन शक्ती कुण दिनो? आंगेर 300 वर्षेरी वाते कळाय सारू ताकद कुण दिनो? वा रे वा। अब आपणेन मालम पड री। अब मालम पडस। हा बा। सेवालाल महाराजेन ताकद कुण दिनो और ओर माई शक्ती, अन सेवालाल महाराजेन साली शिकाय कोणी मास्टर कुण वेतो? कुण वेतो? हा, दादा। ए, वोन पूछ मत, ए पागल। ए, दोस्ती, दोस्ती। वो फर्स्ट रँक में पागल तो सेकंड रँक में पागल। बाबा, तू इदे, वो ट्रिपल डिग्री में पागल छ। म फर्स्ट डिग्री, अजी मार इंजीनियरिंग वेगी छ, म एक तार सारको पागल छूं। मार भी इंजीनियरिंग वे मेली छ। Electronics and communication, चार कंट्री हिंड मेलो छूं। दोई मोटे पागल आपण। आवडी आवडी इंजीनियरिंग करले। आपण देव छे के ते इंद्रेचा कुण बाटी घाली रे? काई घाले छो काई मा खाणो? ए, घाले का ने? ए, सांभळो महाराज, मार कोणसी डिग्री छे? हा। म तो पहिला भी केचू। डिग्री छेनी। हा। जर म वाचेन बेसगो तो तोन भी आपटूनी। हा। जो मत रे। वो झाडे पर काई किडी तुरु कर दे का? वो किडीन काई करत मालूम? अतरी पुडी बांध लावच। हा, हमार डोकरी बेसत घाघरे गन छोड देती। ये कुलारोस काय रे? काई करत मालूम छ? हा। खेतेन जावचू। दादाच कतो मन से मालूम रच नी। खेतेन जावचू। हा, किडी मकोडा कतरा जातो, उ ढूंढतो रचू। हा, किडी दिखागी कोनी? हा। आंगे ती धूड, एवढी ती धूड सरकान एवढी पुडी बांधला। बांधला ना हमार डोकरी कत बेसत घाघरे कन छोड नाकत। ओसे किडी माई चढ जाच, हा। हमार डोकरी नाचे लग जा। काय बा। भाटेकर महाराज काय चमका मेलो रे तांडरी न। घरे माईती आयगो तो काय धुतरी रे तांडरी कोण? घणा डेअरिंग है। घण डेअरिंग छ। कलाच कला। मानूच तमार लोक। बेजो छेनी। येर सारू ज्यादा टेम मत, कोन भी चान्स दे मा, 15-20 मिनिट आपलो टेम, येर सारू आंगोन चान्स छ। पण सेवालाल महाराज पॉइंट सांभळो हा, म का वो देव छे केरो, म छ केरो छो। मार सूचन छ, सेवालाल महाराजेन साली कुण शिकाय? अन ताकत वोन कुण केतो की ये 300 वर्षेर वाते क। अन शुद्ध किताबेम करन दक। ये डंबल वाते मन चालेनी, पहिलाच केरो। अन ऊच क्योच गाडी चलायो, असो वे जाय। ये लाइट बनायो, सेवालाल महाराज केगो पाणी वग जाय, से वग जाय, ऊच क्योच। क्योच कोनी? अन उपरेती शक्ती छे क्योच ओर माई। ओर माई शक्ती छे क्योच। अन वो साणो मनक्यास पढो लिखो क्योच, अन मास्टर कुण छ शिकाय? अन आदि शक्ती कच्च 300 वर्षेर होटो वेत। बोल सेवालाल महाराज की। अबेर बार पागल हेटती उठच महाराज की। उठो तो उठो, फाशी खान मरच महाराज की।